लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसूर। चरण कमल गुरुदेव के, प्रथम मनाय गणेश। मातु शारदा सुमरि पुनि, विनयहु मा महेश। सिया राम जी के चरण कमल, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सब, कर सकूं प्रभु गुणगान। बार बार मुनि विप्रवर, कहा राम सन राम। बोले भृगुपति सरूप हँसि, तहु बंधु सम बाम। बोल भगत प्रिय रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा में बसे संस्कार धानी ग्राम खूबाटोला, और जिहां के पुण्य धरती में अनथाह मेहनत परिश्रम करके सुंदर धर्म मंच ला सजाने वाला मोर जम्मो आयोजक परिवार ला सबले पहिली हृदय ले आभार चढ़ाथन, जिकर मया पीरित भरे नेवता पाके आप सबके बीच आए के अवसर मिलिन। हृदय ले प्रणाम हे ओ जम्मो दान दाता मन के, जिकर दान के बदौलत ये मंच सजे हे। श्रोता समाज में बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया इहाँ के सियान मन, नौजवान मन, नान्हे नान्हे संगवारी मन, ज्ञान मंच ला संचालित करइया आदरणीय उद्घोषक भाई जी, आप सबके श्री चरण में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के निरा अबोध अज्ञानी लइका मन के डहर ले सादर प्रणाम हे। बालकांड दोहा क्रमांक 282, दो राम के संवाद, एक तरफ परशुराम और एक तरफ श्री राम। आवा दो राम के बीच के संवाद के चर्चा आप सबके बीच सुनाए के अवसर मिले हे। दाई हो, पहिली जमाना में अब्बड़ रामलीला होय वो गांव गांव में। 7 दिन, 9 दिन के रामलीला होय, त 2 दिन सबसे ज्यादा भीड़ रहय भैया। एक तो लक्ष्मण अउ परशुराम के झगरा होय ते दिन, अउ अंगद अउ रावण के लड़ई होय झगरा ते दिन। संवाद ला आवव, आप और हम सबके जीवन के सूत्र बनावत कुछ चर्चा करन। ओकर पहिली दो राम के चर्चा हे तो आवव, कार्यक्रम के शुरुआत भी भगवान सीताराम जी के पौरी के वंदन करत चलन। बोल राजा रामचंद्र की जय। दे दे दया के दान हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान हर ले मोरे अज्ञान। तोर चरण मा, तोर चरण मा ये हावे चारों धाम जी, अपन शरण में लगा ले मोला राम जी। ओ, शरण में लगा ले मोला राम जी। दे दे दया के दान हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान हर ले मोरे अज्ञान। तोर चरण मा, तोर चरण मा ये हावे चारों धाम जी, अपन शरण में लगा ले मोला राम जी। ओ, शरण में लगा ले मोला राम जी। संगीत ला। सरगम के जानव नहीं मैं हा कछु रीत ला, कैसे सजाहूं मैं गीत संगीत ला। मोरो बिगड़े, तैं ह बिगड़े बना दे मोरो काम जी, अपन चरण में जगा दे मोला राम जी। ओ, चरण में जगा दे मोला राम जी। सुन ले गोहार अपन किरपा बरसा जा, रहिबे सहारा मोर अवधपुर के राजा। सुन ले गोहार अपन किरपा बरसा जा, रहिबे सहारा मोर अवधपुर के राजा। मोर मयारू, मोर मयारू लेवथे तोर नाम जी, अपन चरण में लगा ले मोला राम जी। ओ, चरण में लगा ले मोला राम जी। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। दे दे दया के दान, हर ले मोरे अज्ञान। तोर चरण मा, तोर चरण मा ये हवे चारों धाम जी, अपन शरण में बला ले मोला राम जी। ओ, शरण में बला ले मोला राम जी। आ, शरण में जगा दे मोला राम जी। ओ, शरण में बला ले मोला राम जी। बोल सीताराम भगवान की जय। हमर बहुत अकन बहिनी मन मने मन विचार लगात हे, गुदगुदा गुदगुदा कथे या। एकर गाँवे के नाव गुदगुदा हे, मने कस के गुदगुदाही, नवा नवा बात ला बताही, फेर कुछ नहीं हे बहिनी। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अब एक खाड़ी धान ते 21 काठा बोदरा वाली बात हे। अब आप सबला प्रणाम करत विश्व साहित्य के धरोहर कालजयी ग्रंथ श्री रामचरित मानस के बालकांड दोहा क्रमांक 282 के आप और हम सब यात्रा करन। भैया हो, प्रस्तुत प्रसंग हमर मानव समाज बर एक दर्पण आय। दाई हो, दर्पण के काम का हे, आप सब झन जानथो। बड़े बिहनिया सुत उठ के खड़े हो जा, तहन गोठियाए के शुरू हो जाथे। अई, टिकली टेंड़गा गे हे रे बैरी, सोझिया ले। कोन कथे? वो दर्पण ह। हमर चेहरा के जो कमी बताए, वो कांच के दर्पण आय, और हमर चरित्र के जो कमी बताए, वो मानस दर्पण आय। जे जेला अपन चेहरा संवारना हे, वो कांच के दर्पण देख लो, और जे जेला अपन चरित्र संवारना हे, वो मानस दर्पण देख लो। पर सावधान रहन भैया, कांच के दर्पण और मानस दर्पण में घलो एक ठन अंतर हे। कांच के दर्पण ला देखे के बाद मन में काम जागथे। कैसे? मान लो कोनो बहिनी ताजा ताजा ब्यूटी पार्लर ले निकल के आ हे, जेकर आंखी के बिरौनी घलो धागा म बने हे, अब वो कोई दर्पण कर खड़े हो जाए, छाती ठोंक के कही, "अई, गांव भर में मोर असन सुंदर कोनोच नहीं।" काकर सेती? वो दर्पण के सेती। तो कांच के दर्पण मन में काम जगाथे, पर मानस दर्पण हृदय में राम जगाथे। कैसे? बार बार मुनि विप्रवर कहा राम सन राम, बोले भृगुपति सरूस हंसी, तहूँ बंधु सम बाम। प्रस्तुत दोहा के जे शाब्दिक अर्थ हे, भगवान राम ह बार-बार परशुराम ला, हे मुनिवर, हे विप्रवर, अइसे कहिके सम्मान सूचक शब्द के उपयोग करत हे। लेकिन परशुराम हे तेन किहिस क्रोध में, जान डरेंव, जइसे तोर छोटा ह खोटा हे, तहू ओकर से कम नइ अस किहिस। ए मोर बांटा के दोहा हे। चलो, एक कन जीवन उपयोगी सूत्र के तलाश करन। सज्जन दाई हो, ए वो मोर डहन ला देखो। ओ, मैं अभी बहुत बड़े जादू दिखाने वाला हूँ। तुम्हर गांव बेर उथे नहीं? उथे? अभी तक दू ठा सूर्य उगे हे एको दिन? नहीं उगे हे ना? लेकिन रामायण में उगे हे भैया। हव। राम कोन हे अउ परशुराम कोन हे? उदय उदित गिरि मंच पर रघुवर बाल पतंग। किहिस कि भगवान राम हे तेन हा बिहनिया कन के सूर्य आय किहिस, अउ परशुराम हा संझा कुन के सूर्य आय, अउ दूनों ठन सूर्य आज संघर गे हे वो। कहाँ? राजा जनक के दरबार में। अभी आप और हम सब सुनत रहेन मैया अहिल्या के उद्धार के बाद भगवान राम गंगा में दर्शन करिन, महिमा सुनिन और पहुंचिन राजा जनकपुर के सरहद में गुरु विश्वामित्र और लक्ष्मण के संग। विश्वामित्र महामुनि ज्ञानी। विश्वामित्र एक माध्यम हे भैया, शक्ति और शक्तिमान ला मिलाए बर। धनुष यज्ञ का हरे, मैं निवेदन करों, भगवान राम के जन्म होइन, वो ह ऋषि यज्ञ से होय रिहिसे। भगवान राम के जन्म ऋषि यज्ञ से, मैया सीता के जन्म कृषि यज्ञ से, और राम और सीता जन ला जो मिलाए ओकर नाम हे धनुष यज्ञ। धनुष यज्ञ सुनि रघुकुल नाथा, हरषि चले मुनिवर के साथा। राजा जनक आव भगत करिन। सुंदर आव भगत करे के बाद भगवान राम लक्ष्मण ला कहाँ ठहरा गिस, तो कि सुंदर सदन में। और ये सुंदर सदन और कोई नहीं, मजिहा मैया सीता पहिली रहाय, उहिचे राम लक्ष्मण ला ठहरा गिस। काबर? भगवान उहिचे ठहरथे सज्जनों, जहाँ भक्ति निवास करे, और भक्ति जिहाँ निवास करथे, उहिचे भगवान ठहरथे। गुरु विश्वामित्र ला कुछ समय बाद आदेश होइस, मैं जल्दी जल्दी भागत हों, काबर धनुष ला टोरे के बाद परशुराम ला लाना हे मोला इहाँ। हव। विश्वामित्र कर जाके भगवान राम पूछिस, नाथ लखन पुर देखन चाही। हे गुरुदेव, लक्ष्मण ह नगर देखना चाहत हे, यदि तोर इजाजत होतिस, ते मैं देखा के आ जतेंव किहिस। राम किहिस, विश्वामित्र किहिस, राम मोला ये बता, ते देखाय बर जाहूं कहत हस? हव गुरुदेव। त ते के घांव देखे हस किहिस? भैया मोर, देखाय काम उही करथे जेन देख डरे रथे। लक्ष्मण ह घलो पहिली आहे अउ तहू आहस, त ते कइसे देखाहूं कहत हस किहिस? भाव एके रिहिसे। अंततः गुरु किहिस कि जाओ, सबला बदन देखा के आओ। और पूरा मिथिला नगरी में एक शोर हे सज्जनों का, लागे जनकपुर में मेला, देखे के हमर मनवा करेला। अरे लागे जनकपुर में मेला, देखे के हमर मनवा करेला। पूरा मिथिला में का चर्चा हे? पूरब दिशा ले एक बाबा जी अइहें। हाँ, हाँ, पूरब दिशा ले एक बाबा जी अइहें। संग में लाई दुई चेला, देखे के हमर मनवा करेला। लागे जनकपुर में मेला, देखे के हमर मनवा करेला। एक गोरा बदन, एक श्याम बरन है, एक गोरिया बदन, एक श्याम बरन है, दोनों हैं बड़ा रंग रेला, देखे के हमर मनवा करेला। अरे लागे जनकपुर में मेला, देखे के हमर मनवा करेला। पूरा आज मिथिला में शोर हे, भगवान राम और लक्ष्मण गली गली घूमत हे। महामाया के नगर हे सज्जनों, जीव अकेला जाए तो माया के नगर में भटक सकथे, तेकर सेती भगवान ला साथ में लेके चलना चाहिए। और गली गली घूमे, छोटे छोटे लइका मन भगवान के संगवारी बन के गली गली घुमात घुमात पतली गली में ले गिस गा। पतली गली घलो रिहिस होही जनकपुर में, तब किहिस हाँ जी, प्रेम गली अति सांकरी, जामे दो न समाही। और वो गली में रहय मैया सीता के सखी मन ह। राम और लक्ष्मण इतना मर्यादित मुड़ी ला गड़िया के गली गली रेंगत हे। सखी मन कहय, ये मुड़ी ल कइसे नहीं उठात हे? कोनो किहिस आवाज देके, वही दे हा कौशल्या के बेटा ए कथे या, वो दे हा सुमित्रा के टूरा ए किहिस। लक्ष्मण किहिस, भैया मोला टूरा कहत देखों का? राम किहिस, एकरे बर तो मैं आहों, तोला झन भटके कहिके। ओमन तोला भड़कात हे, शांत रह बाबू, शांत रह किहिस। फेर कोई हरकत नहीं होय, सखी मन किहिस सही, एमन भैरा वैरा हे तइसे लागथे या किहिस। लक्ष्मण किहिस, भैया मैं शेष सहस्त्र, मोर सबो कान ला निकालों का किहिस। अरे एक कन तो चुप रह, एमन तोला विसनेच करवाना चाहत हे। फेर कोई हरकत नहीं होय, सखी मन किहिस, बहिनी एमन बैरच भर नहीं हे, गुमानी घलो हे, अभिमानी घलो हे किहिस। भैया घमंडी कहाथे। अरे कहन दे न यार, ससुराल के बात हे, अभी धीरज से रह, अभी काम ल मत बिगाड़। तिही तिही मन ल देखबे गा, तोरे समधिन बनही एमन की। हो, भगवान राम हे तेन संयम में रखे हे लक्ष्मण ला। अब सखी मन किहिस, बहिनी, एला अभिमान का के हे मालूम हे, मन अब्बड़ सुंदर हन कहिके, पर एकर औकात पता चल जही किहिस। का के एमन कतका सुंदर हे, जानो मानो हमर सीता जी के छइहां अतकी पान हे। अउ एमन ला यकीन नइ आत होही, बड़े बिहनिया चली आना, चली आना। कहाँ? पुष्प वाटिका में तुम्हर औकात पता चल जही कि चिल्लइस गाँव में, अउ फूल में फेंक फेंक के मारिस। राम जी किहिस, लक्ष्मण, नेवता मिल गे हे, हमन दुनिया भर ला देखेन अउ देखाएन, जेला देखना अउ देखाना हे ते कहाँ मिलही? पुष्प वाटिका में। अउ बड़े बिहनिया गुरु जी के पूजा बर फूल दल ले बर राम जी चलिस अउ एती बर गिरिजा पूजन जननी पठाई। दाई हो, जे बेटी बिहाव करे के लइक हो जाथे, जे बेटी के बिहाव होना हे, आज के दाई मन अपन बेटी ल कहाँ भेजथे वो बिहाव होए के समय? Beauty parlour. हव, जा बेटी, बने फ्रेश व्रेश हो जा कहिके। लेकिन धन्य हे माता गिरजा, धन्य हे माता सुनैना, जे अपन बेटी ला गिरजा के पूजा करे बर भेजिस। सज्जनों, ये मानस के सीख हे ना, सुरता रखो। तहू मन बेटी ल पूजा पाठ में लगाव, ब्यूटी पार्लर डहन मत घुमात रहव। हव, उहां जाए के बाद प्रसंग तो बहुत गहरा हे। भगवान सीता अउ राम जी के मिलन होइस सज्जनों, एक दूसर ला देखी देखा होइस, एक दूसर ला पसंद करिस। अउ मैं कहना चाहत हूं, ये पुष्प वाटिका प्रसंग विचार क्रांति के प्रसंग हे। कइसे? पहिली जमाना के सियान मन अपन बेटी बेटा ल नी पूछे, जेकर बिहाव करे ते मन ला। आप सब ला अनुभव हे, हमर सियान मन का करे तेला। परोसी घर चाय पिये ल जाय रतिस, उंकरे टूरी ल मांग के आ जाय। अउ ओहा टूरा ल पताच नी रहय। त जी, कई झन तो बताथे, लउठी म नाप डरे कथे, ऊंचाई घलो देखे नी लागे। त पहिली के दाई ददा मन अपन लोग लइका ल नी पूछे सज्जनों, अउ दिन अइसनो आ गे हे कि अब के लोग लइका मन दाई ददा ल नी पूछे। अउ तब ये विचार क्रांति पुष्प वाटिका से निकलिस का कि पहिली के माँ बाप यदि अपन बेटी बेटा ल नहीं पूछे तो जान लो ये परतंत्रता हे। पर अब के बेटी बेटा यदि बिहाव करे बर दाई ददा ल नी पूछत हे, त ये स्वच्छंदता हे। अउ याद रखो, समाज के लिए न परतंत्रता अच्छा, न स्वच्छंदता अच्छा, समाज बर तो स्वतंत्रता होना चाहिए। अउ ए काम करिस पुष्प वाटिका में। भगवान राम सीता ल देखिस, सीता राम ला देखिस, लेकिन मर्यादा देखो सज्जनों, भगवान राम जाके सीता ल नी किहिस, "सीता, तोर ददा बड़े जान मेंहार असन धनुष ला रख दे, मोर से हालही धुन नी, तेकर ले चल नहीं डहन खसकी," अइसे कहि सकत रहिस। अब के टूरी टूरा मन का करथे गा? स्कूल गे हे त स्कूल डहन ले। सज्जनों, मैं मानस के जेन मर्यादा हे, आप ला बताना चाहत हूं कि विचार क्रांति कइसे हरे। इतना मर्यादित, एक दूसर ला पति पत्नी के रूप में पाना चाहथे, अलौकिक प्रेम, लेकिन वासना नी भर रिहिसे। और एकर परिणाम ये आय सज्जनों कि भगवान राम माता सीता कर जाके नी किहिस, न सीता जाके जनक ला नी किहिस कि पिताजी, हम तो हमर बर खोज डरे हन, धनुष फनुष ला टार न, अइसे कहि। माँ बाप के आज्ञा के बगैर जो किए जाथे ना, वो शादी शादी नहीं। इतना मर्यादित रिहिस, अइसने होना चाहिए। मैं कहना चाहत हूं कि लड़की लड़का जेकर साथ जीवन बसाना हे, एक दूसर ला देखे, पसंद करे, पर विवाह माँ बाप और बड़ों के आशीर्वाद से हो, ए हरे स्वतंत्रता के भाव। भगवान राम के तीन ठन शादी होइस सज्जनों, पहला पुष्प वाटिका में, दूसरा धनुष टूटे के, राजा जनक के शर्त रहिस का, करिस परन ये राजा जनक हा, जेन धनुष ला उठाही गा, ओकरे गला में मोर कैना हा बरमाला पहिराही गा। त्रिभुवन जय समेत वैदेही, जो तीनों लोक ला विजेता घोषित किए जाही, जे धनुष ला तोड़ दिही, उठा दिही या प्रत्यंचा चढ़ा दिही और सीता जी सौंप दिए जाही, अर्थात धनुष के टूटना विवाह है। भगवान राम के द्वारा धनुष टूटिस। विश्वामित्र किहिस, गुरुदेव, अब का किया जाए? विश्वामित्र किहिस, राम धनुष का टूटना विवाह है जी, तोर तो बिहाव होगे किहिस। तब भगवान राम हमर समाज बर एक बात कहे रिहिस का, अबला अनाथ पर बान था, चलाया मैंने, गुरु की प्रसन्नता से आह ना करूंगा मैं। हे गुरुदेव, नारी एक तारी मैंने गुरु की प्रसन्नता से, लोकमत की भी परवाह ना करूंगा मैं। गुरु की प्रसन्नता से तोड़ दिया पिनाक मैंने, भैरव स्वतंत्र कोई चाह ना करूंगा मैं। जब तक पिता की प्रसन्नता मिलेगी नहीं, तब तक प्रण है विवाह करूंगा न मैं। गुरुदेव, ते कहेस अहिल्या के ऊपर में धूल लगांव, ते कहेस धनुष तोड़ेंव, लेकिन तोर कहे से विवाह नी करों। विवाह कब करबे? विवाह करूंगा केवल मातु पितु आदेश से। और राम जी के दूसरा विवाह धनुष टूटे के रूप में संपन्न होइस, लेकिन माहौल बिगड़ गे सज्जनों। मैं आप ला दो परशुराम के ही बीच में ले जाए बर अतका कन बात करत रहेंव। जब जब ये धरती में वातावरण बिगड़िस, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, जब जब होई धर्म की हानि, भगवान ला कोनो न कोनो रूप में आना पड़िस। परशुराम एकर पहिली का हे, लेकिन परशुराम अवतार हे तो अवेशा अवतार हे, और भगवान राम लीला अवतार हे। तीन प्रकार के ब्रह्मा अवतार लेथे सज्जनों, एक पुरुष अवतार, दूसरा लीला अवतार और तीसरा जेन हे गुणा अवतार। ब्रह्मा विष्णु महेश भगवान के गुणा अवतार हे, परशुराम पुरुष अवतार हे, राम कृष्ण एमन लीला अवतार हे। परशुराम जी में एक ठन चीज रहि गे रिहिसे, 21 बार छतरी मन ला मारेंव कि फरसा ल धर रहा है, लेकिन अभी तक रावण जिंदा हे। अब 21 बार में एको घांव का नंबरे नइ आइस। काबर? ओ बावहन हे, अउ परशुराम घलो बावहन हो किहिस। तो कुछ व्यवस्था हे तेन ह बिगड़े रिहिसे, अउ तेकर सेती भगवान राम ला आना पड़िस कि ये अवतार, पुरुष अवतार के द्वारा रावणत्व खतम नइ होय सज्जनों, रावणत्व तो लीला अवतार के द्वारा ही खत्म होही। तेकर सेती भगवान राम अउ दो राम ठहरे हे। आवव, धनुष टूटिन, धनुष कहाँ हे? नेपाल में। मिथिला नगरी वर्तमान में नेपाल। परशुराम कहाँ रहिस हे? उड़ीसा में। धनुष जब टूटिस, इतना घनघोर, यहाँ तक उही दिन ले सांप मन भैरा हो गे कथे। हव। सूर्य के रथ घूम गे सज्जनों, चारों तरफ। और तब परशुराम महेंद्रगिरी पर्वत से उठ के आइन और आय के बाद राजा जनक के दरबार में आइस नहीं, तब का स्थिति रहिस हे? ओकर पहली व्यवस्था ये बिगड़ गे रहिस हे कि राम जी के द्वारा धनुष टूट गे हे। सब जतका दुष्ट राजा हे, तेमन कहे का, पकड़ लो, कोई सीता ल नी लेग सके बालक हा। हमन अतका कन हन। कोनो पूछिस, सब्बो झन मिल के लड़बो, त काकर होही सीता हा? तब किहिस, अरे, ओकर बाद हमन आपस में लड़बो, जे आखिरी में बाँच जही शेष, तेकरे होही सीता हा, किहिस। त इही व्यवस्था हे। सीता मने शांति, और शांति ल पाए बर शांति के जरूरत रहिस सज्जनों, विवेक के जरूरत रहिस हे, पर एमन पूरा विवेक खो दे रहिस हे, तेकर सेती परशुराम लाना पड़िस। और परशुराम अइस तहन देखते ही जतका झन कहत रहय तेमन, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, देखत परशुराम को सब भूप गए कांप। कोई गयो लुकाई, कोई भागे चुपचाप। जेमन रेगड़ा रहय, तेमन भागिस गा। जेमन छोटे कुन रहय भागे के लइक बठवा राजा, तेमन भागिस। लेकिन अच्छा हाथी बरोबर आय रहय खा पी के, त मोटल्ला कहाँ भागे, त वो कइसे करे? कोई बैठा ऐसे जैसे सूप गया सांप, अरे बाप रे बाप। देखत परशुराम को सब भूप गए कांप। सब कांपे बर धर लिस और व्यवस्था अपने अपन सुधर गे। परशुराम आय के मूल कारण हरे व्यवस्था ला सुधारना। आवव, लेकिन एक ठन चीज हे, दू ठन सद्गुण एक जगह रथे ना, तभो अच्छा बात नो हे। दू झन विद्वान मन एक जगह नहीं रह सके भैया, लेकिन 10 झन गंजेड़ी मन एक जगह बैठ सकथे। 10 झन पियैया मन हा, एके झन पीही तो नशा नहीं चढ़े कथे, हव। एकरे सेती जोड़ी खेदथे, लेकिन सबसे अवगुण सद्गुणी मन के हरे। दू झन विद्वान मन बैठही तो मन पचा नहीं सके। आवव, कइसे? इही ह राम राम के संवाद हे, जेकर चर्चा हो ये गीत के संग। ये दुनिया में दो प्रकार के देवता हे, एक चैतन्य देवता, जेला माता पिता गुरु कथे, दूसर जड़ देवता, जेकर आप हम सब पुजारी आन। बहिनी हो, मैं विनती करत हों, चैतन्य देवी देवता, माता पिता गुरु के दिल ला दुखा के संसार के कोई बेटा सुखी नहीं रह सके। हाँ जी, 9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कहूँ कभू तुम, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवय दुबारा लहुट के जी, नहीं पाबे दुबारा लहुट के। नहीं आवय दुबारा लहुट के गा, नहीं पाबे दुबारा लहुट के। दाई ददा के कर जाबे ना। नहीं तो आवय दुबारा लहुट के जी, नहीं पाबे दुबारा लहुट के। नहीं आवय दुबारा लहुट के गा, नहीं पाबे दुबारा लहुट के। जिया दाई कपड़ा बिन तरस गे, मारे पीताम्बर ओढ़ाए गा। मारे पीताम्बर ओढ़ाए। जिया दादा रोटी बिन तरस गे, कौआ ला पीतर खवाए गा। कौआ ला पीतर खवाए। आदमी की शकल से डर रहा है आदमी, आदमी है मारता मर रहा है आदमी, आदमी को ही लूट कर घर भर रहा है आदमी। समझ में नहीं आता, जो नहीं करना चाहिए वो भी कर रहा है आदमी। जियत हे त दाई कपड़ा बिना तरसत हे। वाह रे अक्कल वाला बेटा, मरे के बाद पीताम्बरी ओढ़ाथस। जियत हे बाप रोटी के दाना दाना बर तरसत हे। वाह रे मयारू बेटा, मरे के बाद पितर खवाथस, पर का करबे? जवान बेटा गांव सरपंच ला झगरा लड़थे, काबर? मोर दाई ददा बर निराश्रित नी लिखस। पगला, जेकर कोई आश्रित नी रहय, कोई सहारा नी रहय, तेला निराश्रित कथे। सुरता कर, दाई छाती में लगा के तोला दूध ला पिया हे, महतारी गीला में सो के तोला सूखा में सुला हे, बाप अपन बांटा के रोटी तोला खवा हे रे पागल, ओ माँ बाप बर निराश्रित खोजत हस। पर जवान बेटा मुस्कुरा के किथे, टार ना, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। अरे हम दो हमारे दो, ये मोर फैमिली हे, पर याद रखबे मोर भाई, हम दो हमारे दो कहे से कोई फैमिली नहीं बने। आप सब पढ़े लिखे बैठे हो, फैमिली के स्पेलिंग का हे? FAMILY, family. एला बने फैला के देख का निकलथे। F से फादर, A से एंड, M से मदर, I से आई, L से लव, Y से you. Father and mother, I love you. जिहाँ माँ बाप बर सच्चा प्रेम हे, तेकर नाम फैमिली हे। मोहब्बत का असर होने में थोड़ी देर लगती है, इस दस्तक को दर होने में थोड़ी देर लगती है। यूं तो ईंट गारों से बना लेती है घर दुनिया, मगर घर को घर होने में थोड़ी देर लगती है। हाँ जी, जनम के देवइया माँ बाप ला रखे बर बेटा घर में जगह नहीं हे। जे बाप पसीना ओगार के बनाए हे ते घर में ओकर बर जगह नहीं हे। जगह जगह अनाथ आश्रम, वृद्धाश्रम बनत हे। जे गौ माता में 33 कोटि देवी देवता के निवास हे, रखे बर जगह नहीं हे, पर आदमी बड़ शौक से रखथे। काला? कृपया कुत्तों से सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं। कई झन बहिनी मन सोचत घलो होही, ए गुदगुदा वाला ल कुकुर चाबे हे का या? ते पाय कहाथे, भोरहा मत रहू, मोला आज ले कुकुर नी चाबे हे। ए तइसे होगे वो। एक झन लइका अपन दादी ल पूछे, दादी, दादी, आज बरा रोटी रांधबे? हाँ बेटा, तोर बबा पीतर आही किहिस। लइका कथे, दाई, हम बबा ल आज ले देखे नइ हन, बबा सन हमू मिलबो। अई वो, अई वो, लइका घोलन के। अब लइका का करे? ले रे, तोर बबा करिया करिया रही, कौआ बन के आही किहिस। लइका उठ के डेरौठी में बइठे हे बबा के इंतजार में। सही में 12 बजे तहान, दाई, बबा आगे, बबा आगे। मैं कहे रहेंव ना, फेर हमला समझ नइ आइस वो, का होगे? मोला ये बता, बबा मन के झन रिहिस? कौआ ह चार ठन आहे, अइसने झन हो जाय। हमर बहिनी मन तीजा पोरा के उपास रथे, माटी के नदिया बइला लेके ओमे गुलाल लगाथे, अगरबत्ती घुमा के चीला खवाथे। कोन ला? माटी के नदिया बइला ला। बहिनी, सहीच के बइला बगल में सुक्खा कोटना कर बोंबियात हे, ओ डहन चेते नइ जात हे। अइसने भर झन हो जाए। गंगा बदली, जमुना बदली, मुहाना जरूर बदलेगा। कुछ तुम बदलो, कुछ हम बदलें, जमाना जरूर बदलेगा। जिया दाई पानी बिन तरस गे, पथरा में दूध चढ़ाए गा। पथरा में दूध चढ़ाए। घर मा हे तोरे नागी देवी, भिंभोरा पूजे जाए गा। भिंभोरा पूजे जाए। अब आँख ला खोल ले मनवा, जाके सिर झुका लेना। अब आँख ला खोल ले मनवा, जाके सिर झुका लेना। नहीं तो आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं आवे दोबारा लहुट के गा, नहीं पावे दोबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे ना। नहीं तो आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं आवे दोबारा लहुट के गा, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं तो आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं तो आवे दोबारा लहुट के गा, नहीं पावे दोबारा लहुट के। नहीं तो आवे दोबारा लहुट के जी, नहीं पावे दोबारा लहुट के। बोल सियावर रामचंद्र की जय।